तख्ता छाप जिंदाबाद, तख्ता छाप जिंदाबाद, तख्ता छाप जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा, राजेश भैया जीतेगा। जीतेगा भाई जीतेगा, तख्ता छाप जीतेगा। नवागढ़ विधानसभा क्षेत्र क्रमांक 70 के प्रत्याशी भैया राजेश कुमार घृतलहरे ला तख्ता के छाप में बटन दबा के अवइया 17 नवंबर के भारी बहुमत से विजयी बनाना हे संगवारी हो। तो सुरता राखे रहिहव, आपके लइका, किसान के बेटा, सबके दुलरुआ अइसे राजेश घृतलहरे भैया हे। चलो दीदी मन, चलो भैया मन, चलो काकी मन, चलो बड़ी मन, वोट डारे ल जाबो। जुर मिल के चलो राजेश भैया ला जिताबो, तख्ता के छाप मा बटन दबाबो। चलो दीदी मन, चलो भैया मन, चलो काकी मन, चलो बड़ी मन, वोट डारे ल जाबो। जुर मिल के चलो राजेश भैया ला जिताबो, तख्ता के छाप मा बटन दबाबो। आप सबके प्रेम अउ दुलार पाए बर हमर राजेश घृतलहरे भैया तख्ता के छाप में खड़े हे संगवारी हो, तो सुरता राखे रहिहव, अवइया 17 नवंबर ला झन भुलाहव, तो तख्ता के छाप ला झन भुलाहव दाई दीदी बहिनी हो। आपके मिलनसार प्रत्याशी भैया राजेश घृतलहरे ला तख्ता के छाप में बटन दबा के भारी बहुमत से विजयी बनाना हे। नवा नवा योजना लाबो, हमन हा चलाबो। हमन हा चलाबो भैया, हमन हा चलाबो। हमन हा चलाबो भैया, हमन हा चलाबो। गांव गांव मा नहर बांधब, सड़क ला बनाबो। सड़क ला बनाबो भैया, सड़क ला बनाबो। सड़क ला बनाबो भैया, सड़क ला बनाबो। राजेश भैया के सपना ल संगी, राजेश भैया के सपना ल संगी हमन पूरा करबो। जुर मिल के चलो राजेश भैया ला जिताबो, तख्ता के छाप मा बटन दबाबो। चलो दीदी मन, चलो भैया मन, चलो काकी मन, चलो बड़ी मन, वोट डारे ल जाबो। जुर मिल के चलो राजेश भैया ला जिताबो, तख्ता के छाप मा बटन दबाबो। तो नवागढ़ विधानसभा क्षेत्र क्रमांक 70 के मिलनसार लोकप्रिय प्रत्याशी भैया राजेश घृतलहरे ला तख्ता के छाप में बटन दबा के भारी बहुमत से विजयी बनाना हे संगवारी हो।